के मारे चाहतारी नास पीटी। हट, हमरा के छोड़, हट हट। गिरा के मार दे नास माई रे। अरे बाप रे बाप, छोड़ हट। अरे कोना बारा रे पूनम, पूनम ए बेटी पूनम। अरे माई कब है भौजी, तू जरूर कुछ न कुछ कही। अरे बाप रे बाप, ये हमरा के मारल चाह दिया। अरे छोड़ दे हमरा के, अरे छोड़ा हमरा के। मारल चाहतारी हमरा के। माफ कर दी माँ जी, गलती से हो गई। गलती से हो गई। हाँ, हमरा मारल चाहतारी जान से, ताकि ये घर में तू ही राज कर। गलती से हो गई माँ जी। गलती से? गलती कैले बारू तो सजा तो मिलबे करी। पूनम पूछ गई नहीं अम्मा। हमरा के मारल चाहतारी ताकि ये घर के मालकिन बन जो, एकर सजा तो मिलबे करी। ना माँ जी, माफ कर दी माँ जी। माफ कर दी। लक्ष्मी कहीं के मारबे हमरा के। चल बेटी चल। चल माई। भाभी, प्यारी हमार भाभी। क्या बात बा, आज बहुते खुश लागत बड़ा। वाह, साचो भाभी, आज बहुत खुश बानी। काहे? तू सुनबू तो खुश हो जाइबू। लागता तोरा के कोनो लड़की मिल गइल बा। कनी है ना, तू भाभी हो हमार, बहुत हमके मानेलू। आज सब कुछ बुझा गइल। मान गनी भाभी। साचो भाभी, साचो भाभी, हमरा प्यार हो गइल। अच्छा, तो तू हमार देवरानी ढूंढ लेला। हाँ, हमरा प्यार के हो गइल बाऊ बा। खुश नसीब। सेठ जी के बेटी सोनम बहुत सुंदर बाड़ी भाभी। भाभी भाव बहुत अच्छा है दे, हमसे बहुत प्यार करेली है। अच्छा, ब्याह के पहले ही हाल बा, तब ब्याह के बाद का हुई? सब तू जानते बड़ू, ये सब का कहेलू। अच्छा हाँ भाभी, एगो बात बा, भैया तो मान जी हैं, लेकिन माई के मनावल बहुत जरूरी बा। माई के मना लो, सेटिंग करा दो भाभी। ऐसा षड्यंत्र रचो भाभी। माई मान जा, हादे सगुन के थाली लेके हाली हाली चल जा सेठ जी के यहाँ। शट मंगनी पट बिया। अच्छा ठीक बा, तू चिंता मत करा, हम माई से बात करब। तारा के तेल लगावे वाली भी आ जाई। पागल भाभी। दिन खाना उना खैले रहलू ना, बड़ा मजा आइले। अम्मा जी के मूड ठीक बा, बहुत खुश लगत आरी। आज हम राजा बाबू के ब्याह के बात करके रहब। हाँ ठीक कहा तारे। अम्मा जी, हाँ? एगो बात कहे के बारे हुआ से। अम्मा जी, राजा बाबू एगो लड़की पसंद कैले बारे और उनकरा से ब्याह करे के चाहता रहे। का? बाजन कुलच्छनी? कुलच्छनी है? अम्मा जी क्या करता नहीं, छोड़िए हमके। ते कौन जादू कैले बारी हमरा बेटा पे, जे हमनी से ना सब बात तोहरा से कहेला, बाज कहीं के। अब ते बताइबे वो केकरा से बियाह करी, केकरा से ना। तोरा इतना हिम्मत, बोल कुलच्छनी। अम्मा जी, आज तोहके ना छोड़ब। आज तोहके बतावे के पड़ी कि राजा पे कौन मोहनी मंत्र मारले बारे।
जौन तोहरा खिलाफ कोनो आवाज ना उठावेला, उल्टे हमनी से लड़ेला। बताओ रे कुलछनी, हाँ? हमके छोड़ दी अम्मा जी, हम कोनो जादू टोना ना जाने ले, बस राजा बाबू के साथ लगाओ बा, जैसे एक देवर और भाभी के होला। का हमनी के लगाव नहीं के राजा बाबू से, बस तोहरे बा। हाँ, कहे उ तोर भक्त बन के घूमत रहेला। हाँ, कहीं ऐसन त ना, कहीं उन्हें प्यार राजा के तो ना देवेले, जवन प्यार अपन मर्द मनोहर के। ठीक भैल माई, बस थोड़ा सा और दिमाग लगावे के पड़ी। एक तब समझ में आए मनोहर भैया के फोन लगावे के पड़ी। ठीक बा बेटी, अभी फोन लगाओ। असो के बरसात बहुत अच्छा भइल बा, असो के फसल भी बहुत अच्छा बा। अगला साल तो अकाल पड़ गई रहे। अरे हाँ, बरसात तो भइले बा, फसल ठीके ठाक बा, का दिक्कत बा? अपना बेटी के बियाह आसो करा दिहल जा। अरे जल्दी लगाओ रे फोनमा। माई घंटी जाता, बात करा। ई केकर फोन आ गइल भाई? समधिन के फोन? केकर फोन है? समधिन के। हेलो हेलो समधी जी। प्रणाम समधिन जी। प्रणाम, नमस्कार। ठीक बा, यहाँ कुछ भी ठीक नहीं के। यही जे शांति के चक्कर आ गइल बा, बेहोश होके गिर गेल बिया। आवतन ठीक बा समधिन जी, हम आवतन गाड़ी लेके। हाँ, जल्दी आई। हम अपनी बहू के दुख में ना देख सकीला। जब से बीमार बिया, हम खाद पियत नहीं थी। अच्छा, ई हाल बा तो हम कहाँ ले जाएं? कोनो ओझा वैद्य के पास ले जाएं? बतावा। आके ले जाई, कोनो बढ़िया ओझा के दिखा दी। अच्छा ठीक बा, हम बिहाने आवतन। अच्छा फोन रखा, फोन रखा। ठीक बा। केकर फोन है? समधिन के हमरा बिटिया के मारपीट देल बन जा। मारपीट कैले बा का? हाँ हाँ। देख लो हमारा एक्टिंग। अब उ चुड़ैल के हम घर से कैसे भगा बतानी। हाँ,